जय धर्म। तो सही नू इन्ना नमा गे धर्मी अड्डा नू उक्का ती नमा एकासे लग्गी अदिन अपना आप ती ध्यान नन्ना गे आदेश ननोत। हुरमी पद्दा नू, एन बओन का हुरमी पद्दा नू, अपन अपन पद्दा नू दव लेखा चाला टोंका कले, चाला टोंका गही ने महिमा नखो। आर कितनो भी संकट बरओ, आर कितनो भी मुसीबत बरओ, मगर आ चाला आयो कभी मल अम्बो, आर चाला आयो मल तो अम्बो, मगर नीम हूँ मल अम्बो। काहे कि चाला गही आलय, चाला टोंका गही आलय, आदिवासी कुँड़ुख़य। आर लेके अड्डा नू, धार्मिक अड्डा नू कालोय अरा अदिगही आवाजन जब मेनोय, तो लग्गी कि कितनो बरओ आंधी तूफान, मगर सरना गही अड्डन अम्बना मल्ला। कटतप नमा गे अन्नेम होना रई, तभे नम्है समाज गही काम विकास मनो। मखले दू दिना उल्ला आलो नीम दू दिना चाला काओत, नीकिम थोड़ा सा बात बाचय, भगता इन्द्रिम बात बाचय, होले तुरते खे इन्ना मेन्ना हेलरदत नमा दूसरा गही कत्थन, अरा चाला आयोन विरोधी नना हेलरदत। विरोध नन्दत, से ले नाम होरमत कुँड़ुख़त हिकदत, नम्है धरम सरना हिको, नम्है सरना धरम हिको, अदिन नाम होरमा आलत अख़दत। मगर पता मला धरम ननू आलत ही मइय्याँ अपने आप ती चिढ़ लग्गी, अपने आप ती नामिन नामिन गुस्सा मनदत, नामिन लड़ाई झगड़ा मनदत। से ले नमा गे अन्ने मल्ला मन्ना, इन्ना मला लेला नीम एकसन कालो, धर्मन अम्बर की, इन्ना लेके दास गो धर्म मल्ला, होरमा आलय एरे, इन्ना अपना अपना धर्मन परदा चाही, आर नम्है धर्म इन्ना ऊखा नू रई। जब चाला टोंका काला हेलरका ती इन्ना नम्है गुरु बाबा बग्गे नम्है धर्म डहरेन तिंगियय, एदा चाही, आर रस्ता नू ईकका ती केतना पुण्य वाला काम ख़क्खरा। इन्ना केतना दव दव नलख ख़क्खरी, नव दव बात बआ गे अड्डा ख़क्खरी। हे भाई बहिन बग्गे, इन्ना नीम अपने आप ती दरियब नने, आर नेखय एड़पा नू ख़द्द ख़र्रा बाल बच्चा ढेर बग्गे रअनय, इया मल्लय, आर इन होरमा गे नू उन्दुल नीम चाला अड्डा होके, चाला होओर तभी एड़पा पल्ली सुधर मनो। जब तकले चाला मल काओर आ गूटी मेल प्रेम मल ओक्को, सांस बरकत मल तिको, पटरी सलहा मल ओक्को, नाम धर्मन बलना गही करन ती। इन्ना लेके नमा गे धर्म बलना गही करन ती ऊखा नू रअदत और नम्है अपने आप ती जिस खोक ती पैदा नंजा। आयोन आयो मल बअदत, से ले लेके नमा अख़ना रई कि ना धर्म ती समाज ती टुअर रअदत, इस चलते नम्है अपने आप नू मेल प्रेम मल ओक्की। और एन भगतनी बग्गे ती हूँ बओन कि सवारी बहुत तरह की मनी, बहुत तरह की सवारी मनी, भरनी मनी, मगर अपने आप ती लड़ना की कुर्निस ननके। इमदिम 10 साल मंजा केरा, ई झारखंड नू भगतनय रहचय, मगर होरमर इन्ना निके डहरे एदर की भक्ति कमतरा तंगआ गे। एंगन हूँ नेकिम डहरे एदचय, एंगन इन्ना धर्म गुरु बाबा बग्गे रहचय, आर गही रस्ता नू एकर की पुण्य काम नना गे चाला आयो बाबा चिच्चा। मगर इन्ना चित्रकोटा नू जितना भगतनय रअनय, होरमर एड़ो बेड़ो मंजका चाही। इन्ना जितना इबड़ा गने आसपास नू रअनय, होरमर अड़ंग बड़ंग मना लियय। मगर होरमर इन्ना नम्है ई चाला नू मुन्दरा मुन्दरा होरमारिन सुधरा चान। और इन्ना कितनो ही गिच्छा हेद्दे ता आलय बरनय उड़ीसा ता, बंगाल ता, छत्तीसगढ़ ता, पगला, पगली, इन्ना लेके कक्के नू कोड़े पोल्ला नय मना, और नम्है सरना नू कोड़े मना नय। से ले एन बओन निम्है ती के होरमर गही चाला नू एन्नेम जागरूक मनो, मगर निमा गे जगबाना गही मइय्याँ रई, कुर्निस नन्ना गही मइय्याँ रई, ध्यान चिअना गही मइय्याँ रई। जब तकले नीम तन मन धन ती पूजा मल ननोर, सही ती रीन मल मनोर चाला धर्मेस ती, तो अधा गेच्छा कालर की हिटंगोर काओर। नन्ना गही डहरेन एकदम बिल्कुल मल्ला मेन्ना। इन्ना नेम भगतई गुसन कादत आर गही कत्थन मेन्दत। एरे हुरमी धरम, परदिया नम्है धरम अरगी। पहिले हूँ लेके हिन्दू धरम गही भक्ति रहचा। इकला नम्है धरमन तिंगियय, नेहमन तिंगियय। इन्ना नमा गे, इन्ना धरम गुरु दादा बाबाय, अरगाचय चाला टोंका, तिंगियय रस्तान अड्डन कालर की, केतना सुंदर सुंदर नमा गे कत्था बोला गड्डा ख़क्खरी। और ई चाला नू एंगा लग्गी, काय हज्जर आलय गही नौकरी मंजा होते, काय हज्जर आलय गही बाल बच्चा मंजा होते, काय हज्जर आलय पगला पगली कोड़े मंजा होते। पूरा विष्णु ता पूरा झारखंड ता आलय, इन्ना जितना भी आर बिफे पगला पगली नंबर है। पता मल एकासे पता लग्गी, मगर चाला गही देन हिको। ई पद्दा खेप्पन ता नायक मुंडा पुजार बाबा बगरिन धनी बहिन का, इन्ना निम्है दोवा ती, निम्है मया ती, निम्है आशीर्वाद ती, निम्है पद्दा खेप्पा ती, बहुत कोहा काम मना लगी, बहुत कोहा काम मना लगी। इन्ना तीन तीन ठो चाला रई, 12 पड़हा, मझला चाला 21 पड़हा, 21 पड़हा तिम शुरू मनी। इस चलते लेके होरमर ती अर्जी ननोन, होरमर गही चाला नू एन्ने मनो, मगर निमा गे जगबाना मइय्याँ रई, अपने आप ती हिसगा पोटगा बिल्कुल अमके मना। एन हूँ धर्मन बल्लालियन, एन ई मंच नू पुका नय, एरे इन्ना धर्म अगुवा बंचय कर्मा धरतीन, और इन्ना रस्ता ने एदचय, ईर गे डहरे नू एकर की इन्ना उड़ीसा, बंगाल, छत्तीसगढ़, असम, भूटान, इन्ना गोट्टे झारखंड नू कुद्दा लगे। इन्ना बंगाल मेखा मेखा परसान मनालय, नेपाल मेखा मेखा परसान मनालय, मगर एकर ननो जिया, इन्ना इसन नू पोल्ला लगे, उड़ीसा, बंगाल कुद्दू आलय तो एकदम, मगर समड़ा पोल्ला की करन ती, इन्ना गूटी अदिन काला मुड़मा जतरन ती परसान रअनय। एन्ने लेखा मनी, से ले होरमर ती एन अर्जी ननोन कि होरमर गही चाला नू बढ़िया से पूजा नने और ख़द्द ख़र्रन हूँ दव लेके सिखबे। इन्ना करम ने एन्देर बअर की सिखती की चिदत, ख़द्दी परबन एन्देर की मनदत, नया नया फल फूल जो रई अक्कुन अदिन नाम गरहन मनदत। इन्ना मन्ने मास ता जितना नया नया फल रई, अदिन नमा हिहाड़ी मनदत। हे भाई बहिन बगे, नम्है नय गास, नया अतख़ा गने, चाला आयो गे पूजा पाठ नंजस ख़द्दी परब नू, असमा कुसमा चिदत, तभी नाम गरहन नन्दत। नया फलन इन्ना हिहाड़ी मनदत। तो एन बआ बेद्दोन निम्है ती, हुरमी तरा ओहे रई, कि धरम ओन्टा हिको, समाज ओन्टा हिको, भाषा ओन्टा हिको, संस्कृति ओन्टा हिको, हुरमी नियम ओन्टम रई। मगर नमा गे बहुत अलग धर्मन बलना गने मेसखबड़ा पूजा नन्दत। एका चीजन नमा मल्ली पूजा नन्ना, अदिन हूँ नाम मेसदत। इस चलते अद नमन लड़ाई नन्ती। से ले एन बओन कि लेकिन नम्है धर्मन नाम छिंदर का अपना एन्दरा हिको, एका खोखता, लंगड़ी हो या लुल्ही हो या अंधरी हो, अपन आयो एकदा निमन जनम चिच्चा अदिन हूँ नीम आयो बई। अगर हुरमी राजिन ता, हुरमी देवता पितर जो मनी, हुरमी चीज नू देवता तो देवता दिम हिको, मगर एका खोख ती पैदा नंजा आयोन चिन्हना गही, लखना गही जरूरत रई। तो लेकिन इन्ने लेखा गही बेड़ा बरचकी रई, इसन इन्ना सरना नू हुरमी बेर आलय जुमुरते रअनय, अबरी हूँ सरना नू काम मनी, ने खेल चिच्चय, दू दू गो खेल ओन्दरय चिच्चय। सरना नू कोहा काम मनी, होले खेल ओन्दरय चिनय, कभी कभी डरम चिनय, डरम चिआ की बात रई, अरगी मना। से ले एन होरमर ती बओन, निम्है पद्दा खेप्पा नू ननके और भगतने ती बओन कि लड़ाई झगड़ा बिल्कुल अमके नना, ध्यान रअना रई। इन्ना थाना, पुलिस, कोर्ट, कचहरी, लड़ाई झगड़ा एकदम बिल्कुल मल्ला नन्ताना। नीम धरती आयो आवाज बनना चाहिए। एंगा गे हूँ एन्नेम लग्गलिया, मगर एन, एंग्है ती बिना बिच्ची गही झरा बंचा, बिना सलई गही, बिना बिच्ची गही झरा बंचा, बिना सलई गही चिच्ची लखरा। इन्ना ककड़ो लाता नू एन भैया बहिनरिन ईरियन, चाला आयोन ईरियन, कोहा लिक्कियोन ईरियन, ओन्टा ख़द्दासिन 6 महीना गही सज्जा अंदर ईरियन। एकसन ती अंधी बरी, अंधी तूफान बरी अदिन ईरियन, सिरा सीता कादत ककड़ो लाता ढकनी चुमन बअदत। अस्ता, सिरा सीता ककड़ो लाता बअदत ढकनी चुमन बअदत, अस्ता, अस्तिके नमा गे ई झारखंड नू जो झड़ी बरी, आ पखना निमा गे दोनों पखना घसकरी कली, घसकरी कली, आ ख़ोख़ा अंधी बरा हेलरी होले अस्तिके 100, 100, 100, 100 बनु उरखर की पूरा झारखंड नू फैलरी। एन्ते 12 दिन सुरु सुरु राचा अंदर के अंदर आद मनी, आ ढकनी चुमन जिम रई, आद इन्ना झारखंड नू जब झड़ी बराना की बेड़ा बरी, होले अबड़ा दोनों पखना घसकरी कली, घसकरी कली आ ख़ोख़ा, आ डोभा जो रई आद गुड़गुड़, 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 गुड़गुड़ बाकी उड़तरा हेलरी, उड़तरी तो पूरा असन मिसनिया रअनय, होरमय अख़नय कानय कि इन्ना ई ढकनी चुमन उड़तरा ले तो पूरा झारखंड नू झड़ी बरओ। एन एन्ने लेखा एरा चुकरियन सिरा सीता नू। और लेकिन एन्ने आद उड़तरा हेलरी तो झड़ी पूरा झारखंड नू बरई। अस्तिकेम चेंप हूँ ईरियन और अस्तिकेम ताका जुरकी अदिन हूँ ईरियन। अस्तिकेम भैया बहिन ककड़ो लाता नू लंगे लंगे रअनय और एका गने जोड़कर अदिन ईरियन। अस्तिकेम चाला आयोन ईरियन और चाला आयोन गे निंग्है पाए, नम्है चाला ती हूँ ईरियन। मगर तो लेके एंग्है कहना मनी, ओन्टा 6 महीना की ख़द्दासिन छोटा सा पेंटा तार की ककड़ो लाता नू सोचे कि अमदा गड्डरी एरिया सज्जका चा। मगर चाला आयो गही विश्वास अम्मे निज्जिका चा ख़द्दास। एन्ने एन्ने मंजा, बिना बिच्ची गही झरा बंचा, बिना सलई गही चिच्ची लग रंगन बाचा, बरसा उल्ला रई और 12 झन रअदम आय चाला आयो, 12 दिन रहचकम। एन बाचा ने एकासे ननोम चिच्ची गा लग मले, ए बिटी, पतड़ा पक्सन ओन्द्रा, या खोप्पा चेहरा लग रई का मला बाचा। और सचमुच नू पतड़ा तता पक्सन मइय्याँ तो ओन्द्रा की ककड़ो लाता गुसन खुप्पियन चिच्चिका, खुप्पुकम चिच्चिका, तो बिना सलई नू दर दर लग रहा और एम धुवन चिच्चिका। एन्ने मंजा, मुरई अमख़ी उतियन आद ओला की रोंगो मंजा। रोंगो मंजा के खाली होनो आद अमख़ी किर्रिया केरा। इन्ना घासी बोलचा, मन्ने मास बोलचा, पोक पिपरी बोलचा, 80-84 लाख जीव जंतु निंग्है गने बोलचा। और धरती तो अक्कुन आवाज बनी। धरती हवा जक्कुन हूँ। तो नम्है पूजा, पूजा नम्है एकासे रई अदिन सही से अख़ोर तो होरमर गही आवाज अदिन बरओ। और पूजन बल्लोर तो मल बरओ। नाम करम नू पूजा नन्दत ते एकासे नन्दत? करम नू सित्ती किचदत तो एन्देर बअर की किचदत। ख़द्द ख़र्रन सिखबाना गे अकय चाड़ रई, अकय जरूरी रई। नमा गे एकासे सित्ती किचदत, सरहुल परबन एन्देर मनदत, एन्देरन मल मोख़ना चाहिए, सरहुल परब अरसा हेलरी होले, अक्कु नमा गे गरहन बिल्कुल मल मन्ना चाहिए। जब तक ले नम्है नैगस पूजा मनालदस चाला नू, तब तक ले गलत जिनिसन मल मोख़ना चाहिए। सोतरा मनी काली, इसी चलते। तो लेके नमा गे अख़ना मनो हुरमी, और इन्ना लेके इमदम बअर की एंग्है पद्दा गही बात हिको, इमदम बअर की एंग्है कत्थन अंत ननेन, होरमय बरचका दे हेच्चे गे चलता, होरमय दव लेखा भजन बिनती ननके, होरमय दव लेखा कत्थन मेनके, इन्ना पहिर डेचका दे होरमय रे, इन्ना भरमाखा प्रोग्राम रई, अच्छा से नेका कीड़ा लग्गो और मंडोन के, और इसन हूँ भरमाखा इन्ना रअना रई, नेका हूँ एड़पा मल्ला काना, होरमत गे रअना रई। एकासे लग्गी, मल लग्गी, हुरमी चीजन नमा गे अख़ना रई। छोटे कोहा आलय रई ना, ई पद्दा तरती नीख काना, और जरूर बरओर नम्है मझी, और दव दव कत्थन, दव दव विचार, नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे मझी नू तेंगोर। तो इमदम बअर की एंग्है कत्थन, होरमारिन अंत ननेन, जय धर्म। अक्कुन नम्है मझी नू ब्राम्बे जुन्ती सुकरो दई सचमुच नू इन्ना समाज नू कुद्दोय तो अका दव दव कत्था एरा गे, मेना गे ख़क्खरी। औंगे ईद गोट्टा राजी नू कुद्दा लगी, समाज गही कत्थन मेना लगी, समाज गही दुख दर्दन समझरा लगी। औंगे आद इसन कत्थन उइया, सचमुच नू अदिगे मंच जुन्ती बहुत बहुत धन्यवाद।